सभ्यता पहिरीं पंहिंजी अख खोली जिते संस्कृति पंटी ऐं पली, यज्ञ मंत्रनि जो निर्माण थियो ऐं वेदनि जी रचना थी। उहा मुंहिंजी सिंध हुई, उहा मुंहिंजी सिंध हुई। सिंधी माण्हू सुहिणा शल जुग जुग शाल जियन, काढ़ा गलपट गबरू लोहा लिंग सदन, सिंधी सबा झड़न सुंह वधाई सिंध। सिंधी संगीत, नाटक ऐं नृत्य खे हिमथायो। पंहिंजी सुञाणप कायम रखो। सिंधी सिखो, पढ़ो ऐं ॻाल्हायो। सिंधी सॾाइण में फ़ख्र महसूस कयो। सभिनि सिंधी भाउरनि ऐं भेनरुनि खे जय झूलेलाल। पंहिंजे अबाणे वरसे खे कायम रखो, मातृभाषा सिंधीअ सां प्यार कयो। सिंधी आयो, सिंधी ॻाल्हायो, जय झूलेलाल। हाँ सिंधी आया, बोला बोली मिठी, गीत सिंधी गाया। हाँ सिंधी आया, मां सिंधी आया। मां लॉकडाउन में जाम कुछ सीखी रही आहियां। मां सिंधी सिखी रही आहियां। सिंधी ॿोली असांजी शक्ति आहे। सिंधी ॿोली असांजी सुञाणप आहे। सिंधी ॿोली असांजी शान आहे। जय झूलेलाल। सिंधी संतन दरवेशनि जी सुफ़ियुनि जी ॿोली आहे। सिंधी ॻाल्हाइण में शर्म छा जो। जय झूलेलाल। सिंधी मुंहिंजी मातृभाषा। सिंधी पंहिंजी सभ खां प्यारी आबावनि जा अखर वारी। सिंधियुनि खे दे लालत लोली, रहे न खाली कंहिंजी झोली। रहमत जो रख हथ को अहिड़ो, रहे सलामत पंहिंजी ॿोली। जय झूलेलाल। मां ऋषिया मैनानी। मुंहिंजी मातृभाषा सिंधी आहे ऐं सिंधी हुअर ते नाज़ अथमि। अखर पर अल्फ जो वर्ग सब विसार, अंदर तू उजाड़ पन्ना बनंदे केतिरा। सिंधी आयो, सिंधी आयो, घर घर में सिंधी ॻाल्हायो, ॿारनि सां बि सिंधी में ॻाल्हायो, सभिनी सां सिंधी में ॻाल्हायो। जय झूलेलाल दोस्तों, मां सिंधियाणी एकता अमरनाणी तव्हांजी चहेती दोस्त। मुंहिंजी मातृभाषा सिंधी आहे ऐं सिंधी हुअण ते नाज़ आहे। कंवर भी गाए सिंधी, चंदर भी गाए सिंधी, भगवंती गाए सिंधी, गाए राम पंजवानी। सिंधी आया, बोलिया सिंधी, प्यारा सिंधी